देसी हैं? हाँ जी हाँ जी हाँ जी। वाह की पा रहे हो बाबा, दसी चलो नाल नाल। हाँ बताऊंगा जी। अच्छा अच्छा ये चंगी तरह जोड़ लोगे पूरा? हाँ जी, पूरा जी। पूरा सत निकल जाएगा। तो इनू कितनी देर लगती है? ये आ गई जी शक्कर इनकी ड्यूई और ये हो गया पूरा। वेल हम है जी श्री गंगानगर में और आज आपको हम टेस्ट कराने लाए हैं जी बढ़िया सा शरदाई रगड़ा, जो कि एक लाजवाब बर्तन में पिलाया जाता है। चलिए मिलते हैं इनसे। सो बाबा जी रगड़ा लगाना शुरू कर दिया है यहाँ पे बाबा जी ने। जी सत श्री अकाल। सब तो पहले सत श्री अकाल जी। की नाम है जी अपना? बलजिंदर सिंह जी। और बाबा जी कितना टाइम हो गया शुरू किए? हो गया जी 2 महीने। वाह जी वाह। बाबा जी मतलब पूरा रगड़ा देसी है? हाँ जी हाँ जी हाँ जी। वाह की पा रहे हो बाबा जी, दसी चलो नाल नाल। हाँ बताऊंगा जी। ये जी काजू जी। ओके काजू। ये काजू पाते जी। ये मगज है जी। ठीक है, मतलब सारी चीजें जड़ियां वो हेल्थ पे किसी ना किसी चीज के लिए बेनिफिशियल है ना। हां जी हां जी हां जी। ये सौंफ आ गई जी। सौंफ, वाह भाई वाह। ये इलायची आ। अच्छा इलायची भी पांदे हो बेच तुसी? ये आ गई जी खसखस। खसखस ये रीढ़ दी हड्डी ते काम हुंदी है जी। हां जी हां जी बिल्कुल। ये खसखस आ गई जी। कोई भी जॉइंट्स पेन होए वैसे उनके लिए भी बड़ी हेल्पफुल हुंदी है। ये आ गया जी काली मिर्चा। अच्छा काली मिर्चा आ गई। हां जी। अच्छा ये गुलाब दे फूल हो गए। हां जी। ਇਹ ਜੀ ਇਹਨੂੰ ਸਲੋਤਰ ਕਹਿੰਦੇ ਆ। ਕੀ ਕਹਿੰਦੇ? ਸਲੋਤਰ ਸਲੋਤਰ ਫਲੋਤਰ। ਇਹ ਹੈਗਾ ਨਿੰਮ ਦਾ। ਅੱਛਾ ਨਿੰਮ ਦੀ ਲੱਕੜ ਦਾ ਹੈ। ਹਾਂਜੀ ਤੇ ਲਾਲ ਪੱਥਰ ਦਾ ਸੁਨਹਿਰਾ ਕਹਿੰਦੇ ਇਹਨੂੰ। ਅੱਛਾ ਸੁਨਹਿਰਾ, ਇਹਨੂੰ ਸੁਨਹਿਰਾ ਕਹਿੰਦੇ ਆ। ਵੀ ਕਿੰਨੀ ਦੇਰ ਲੱਗ ਜਾਏਗੀ ਘੋੜਦੇ ਘੋੜਦੇ? ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਲੱਗ ਜਾਊਗੀ ਮੰਨ ਲਓ 1 ਘੰਟਾ। ਅੱਛਾ 1 ਘੰਟਾ? ਹਾਂਜੀ 1 ਘੰਟਾ ਲੱਗ ਜੂਗਾ ਜੀ। ਵਾਹ ਯਾਰ, ਮਤਲਬ ਪੂਰਾ ਐ ਰਾੜ ਕੇ ਜੋ ਪ੍ਰੋਪਰ ਜੋ ਚੀਜ਼ ਬਣੇਗੀ ਉਹੀ ਪਿਲਾਓਗੇ ਤੁਸੀਂ? ਹਾਂਜੀ ਇਹਨੂੰ ਰਗੜ ਕੇ ਇਹਦਾ ਜਿਹੜਾ ਕੜ ਹੁੰਦਾ ਨਾ ਉਹ ਕੱਢ ਲਾਂਗੇ ਜੀ। ਅੱਛਾ ਵੰਗੂ ਬਣਾ ਕੇ ਇਹਨੂੰ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਚੋੜ ਕੱਢਾਂਗੇ। ਪੂਰਾ ਸੱਤ ਨਿਕਲ ਜਾਏਗਾ? ਹਾਂ ਜੀ। ਵਾਹ ਜੀ ਵਾਹ, ਉਹ ਕੱਢਾਂਗੇ ਜੀ। ਲੋ ਜੀ ਰਗੜਾ ਬੰਨੇ ਦੀ ਤਿਆਰੀ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ। ਬਾਬੇ ਕੀ ਐਡਰੈਸ ਰਹਿੰਦਾ ਹੈ ਇੱਥੇ ਅਗਰ ਪੀਣ ਆਣਾ ਹੋਵੇ ਤੇ? ਇਹ ਐਚ ਬਲੌਕ ਡਿੱਗੀ ਜੀ। ਐਚ ਬਲੌਕ ਡਿੱਗੀ? ਹਾਂ ਜੀ। ਤੇ ਕਿਸ ਨਾਮ ਤੋਂ ਰੱਖਿਆ ਹੋਇਆ ਆਪਾਂ? ਇਹ ਜੀ ਸ਼ਰਦਾਈ ਰਗੜਾ। ਸ਼ਰਦਾਈ ਰਗੜਾ ਦੇ ਨਾਮ ਤੋਂ ਹੀ ਇਹ ਸ਼ਾਪ? ਹਾਂ ਜੀ। ਤਾਕਤਵਰ ਸਟੰਡਾਈ ਰਗੜਾ, ਯਹਾਂ ਆ ਕੇ ਆਪ ਇੰਜੋਏ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਵੀ। ਅੱਛਾ ਬਾਬਾ ਜੀ ਇਹ ਸਰਬਲੋ ਦੇ ਭਾਂਡਿਆਂ 'ਚ ਪਿਲਾ ਰਹੇ ਹੋ ਤੁਸੀਂ? ਹਾਂ ਜੀ। ਅੱਛਾ ਇਹ ਜੀ ਇਹਦੇ ਨਾਲ ਆਪਣੇ ਕਈ ਰੋਗ ਕੱਟੇ ਜਾਂਦੇ ਆ ਜੀ। ਓਕੇ ਸਰਬਲੋ ਦੇ ਬਰਤਨ ਨਾਲ? ਨਹੀਂ ਇਹ ਤਾਂ ਹੈ ਬਾਬਾ, ਆਇਰਨ ਦੀ ਕਮੀ ਦੂਰ ਹੁੰਦੀ ਹੈ ਜੀ। ਬੀਪੀ ਸ਼ੂਗਰ ਹਾਰਟ ਦੀ ਦਿੱਕਤ ਹੋਵੇ ਜੀ, ਮਤਲਬ ਹਰ ਚੀਜ਼ ਤੁਸੀਂ ਨਾ ਬੈਨੀਫੀਸ਼ੀਅਲ ਵਾਲੀ ਰੱਖੀ ਵੀ ਜਿਹੜੀ ਸਿਹਤ ਨੂੰ ਫਾਇਦਾ ਕਰੇ। ਹਾਂਜੀ ਹਰ ਚੀਜ਼ ਪ੍ਰਾਰਥਨਾ ਹੈ ਜੀ। ਅੱਛਾ ਨਾਲ ਨਾਲ ਥੋੜ੍ਹਾ ਥੋੜ੍ਹਾ ਪਾਣੀ ਪਾਉਂਦੇ ਰਹਿੰਦੇ? ਹਾਂਜੀ ਹਲਕਾ ਹਲਕਾ ਪਾਣੀ ਪਊਗਾ ਜੀ। ਇਹ ਸਰਵਲੋ ਦੇ ਭਾਂਡੇ 'ਚ ਰੱਖ ਰੱਖਿਆ ਪਾਣੀ, ਇਹ ਹਲਕਾ ਹਲਕਾ ਪਾਈ ਜਾਵਾਂਗੇ। ਅੱਛਾ ਕੀ ਪ੍ਰਾਈਸਿੰਗ ਰਹਿੰਦੀ ਹੈ, ਕਿੰਨੇ ਰੁਪਏ ਗਲਾਸ ਰੱਖਿਆ? ਇਹਦਾ ਜੀ 30 ਤੋਂ ਲੈ ਕੇ 50 ਤੱਕ ਦਾ ਜੀ। ਅੱਛਾ 30 ਰੁਪਏ ਤੋਂ 50 ਰੁਪਏ ਤੱਕ? 50 ਰੁਪਏ ਦਾ ਜੀ ਬਾਟੇ ਦੇ ਵਿੱਚ। ਠੀਕ ਹੈ। ਅੱਛਾ ਬਾਟੇ 'ਚ 50 ਰੁਪਏ ਦਾ? ਹਾਂਜੀ। ਤੇ 30 ਰੁਪਏ ਦਾ ਛੋਟਾ ਗਲਾਸ ਵੀ ਦੇ ਦਿੰਦੇ ਹੋ, ਮਤਲਬ ਜਿੰਨੇ ਬਾਟੇ 'ਚ ਨਹੀਂ ਪੀਣਾ ਗਲਾਸ 'ਚ ਪੀਣਾ ਜਾਂ ਲੈ ਕੇ ਜਾਣਾ ਲੈ ਜੀ? ਹਾਂਜੀ ਪੈਕਿੰਗ ਵੀ ਕਰ ਦਿੰਦੇ। ਸੋ ਬਾਬੇ ਰੈਡੀ ਹੈ? ਹਾਂਜੀ। ਅੱਛਾ ਰੈਡੀ ਹੋ ਗਿਆ। ਤੇ ਇਹਦੀ ਪਛਾਣ ਕੀ ਹੈ ਵੈਸੇ? पानी के अंदर इसको रिलीज करोगे ना? पानी के अंदर करते हो। अच्छा ये चंगी तरह जोड़ लोगे पूरा? पूरा सत निकल जाएगा। तो इनू कितनी देर लगती है? ਇਹ ਤਾਂ 5 ਮਿੰਟਾਂ ਦਾ ਜੀ। 5 ਮਿੰਟ ਦੀ ਗੇਮ ਹੈ ਸਾਰੀ। ਆ ਬਈ ਦੁੱਧ ਵੀ ਐਡ ਕਰ ਦਿਓ? ਹਾਂ ਦੁੱਧ ਵੀ ਪੈਂਦਾ ਜੀ ਇਹਦੇ। ਅੱਛਾ ਜੇ ਬਿਨਾਂ ਦੁੱਧ ਵੀ ਚਾਹੀਦਾ ਉਹ ਤੁਸੀਂ ਦੇ ਦਿੰਦੇ ਹੋ? ਉਹ ਵੀ ਮਿਲ ਜਾਂਦਾ। ਪ੍ਰਾਈਸ ਸੇਮ ਹੀ ਰਹਿਣਾ? ਹਾਂਜੀ। ਕੋਈ ਚੱਕਰ ਵਾਲੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਹੈ ਨਾ। ਨੋਰਮਲ ਠੰਡਾ ਚਾਹੀਦਾ ਉਹ ਵੀ ਮਿਲ ਜੂਗਾ, ਜੇ ਜਿਸ ਨੂੰ ਚਿਲਡ ਚਾਹੀਦਾ ਉਹ ਵੀ ਮਿਲ ਜੂਗਾ। ਉਹ ਵੀ ਮਿਲ ਜੇਗਾ, ਦੋਨੋਂ ਚੀਜ਼ਾਂ। ਤੇ ਮਿੱਠਾ ਇਹਦੇ 'ਚ ਨਹੀਂ ਪਾਇਆ ਨਾ? ਮਿੱਠਾ ਹਲੇ ਨਹੀਂ ਅਜੇ ਕਿੱਕਾ ਜੀ, ਇਹਦੇ 'ਚ ਸ਼ੱਕਰ ਐਡ ਕਰਾਂਗੇ। ਅੱਛਾ ਸ਼ੱਕਰ ਵੀ ਚੋਇਸ ਹੈ? ਚੋਇਸ ਹੈ। ਪੁਆਣੀ ਹੈ ਪਵਾ ਲਓ, ਨਹੀਂ ਪੁਆਣੀ ਨਹੀਂ। ਠੀਕ ਹੈ, ਮਤਲਬ ਸ਼ੱਕਰ ਵੀ ਤੁਸੀਂ ਦੇਸੀ ਯੂਜ਼ ਕਰ ਰਹੇ ਹੋ? ਹਾਂਜੀ ਦੇਸੀ ਐਪਲੇ ਕਰਨੇ ਆ ਜੀ ਕਰਨਪੁਰਾ। अच्छा कोल्लू लगे आया तो आप ले जाने। अच्छा कोल्लू तो लेके आंदे हो तुसी? कोल्लू तो लेके। ठीक है ठीक है, मतलब पूरा है ध्यान रखिया तुसी चीज दा जी। प्रार्थना है जी पुरानी मर्यादा नाल करी जाने। चक्कर हो गई है ना, यही कोल के रखदे हो तुसी लिक्विड फॉर्म च ना? ए भाई किवें लगदा थोनू? बहुत वधिया लगदा भाई,
टोटली ना नेचुरल चीज है। अच्छा। जिवे मैं जिम वगैरह जाना तो मेरा एक प्रोटीन का कार्ब का पूरा सोर्स है। काली मिर्च का अच्छा सा टेस्ट आ रहा है बीच में। मतलब हर चीज़ ना अपनी हेल्थ के लिए बहुत ज़्यादा बेनिफिशियल है। ओवरऑल जो है ना भाई, एक्सपीरियंस मेरा यहाँ का बहुत ही बढ़िया रहा। अगर आपको इंजॉय करना है गंगानगर में आना पड़ेगा। पाजी ने आपको एड्रेस बता दिया कहाँ पे जिम के शौकीन हो, आपको देसी प्रोटीन चाहिए ना तो दिस वन इज़ द बेस्ट वन सोर्स। आप आगे इसको इंजॉय कर सकते हो। मिलेंगे किसी नई सी वीडियो में किसी नए जायके के साथ। तलाश जारी रहेगी। टिल देन बाय बाय।